जोहार होरमा संगी बगारे। तो नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत पड़हा। पड़हा एन्दरन बअनर संगी बगर, नाम इन्ना इदी गही पैत नू पूरा तिखड़ार की अख़ना गही चिहुट ननोत। तो एन घोखदन का नीम अख़दर होतो संगी बगर, और जेंगे ख़ोख़ा तरा टुड़का रई, आद दव कुना मल एथरआ लगी होते, लेकिन अदिन मल एरर की जे एन कत्था बओन, अदिन ओन एड़पा मेन्नर संगी बगर, और अदिन मेंजका ख़ोख़ा एन ई बग्गे गारंटी चिअदन कि नीम भी पड़हा गही पैत नू अख़ोर कालोर और पूरा दव कुना टूड़ोर लेहो। तो इदिन ओन एड़पा मेनके लेहो के बस इन्ना बरो, और गुचा नाम इन्ना पड़हा गही पैत नू ओरे नन्दत और पड़हा अख़ना गही चिहुट नन्दत। तो पड़हा नम्है रई एरा संगी बगर, पड़हा आदिवासी ख़ोंड़हा, ख़ोंड़हा यानी समाज नू तंगआ किसिम उज्जा ओक्का गे ओन्टा आइन कमचका रई। यानी आदिवासी ख़ोंड़हा नू समाज नू ओन्टा तंगआ किसिम गे उज्जा ओक्का गे ओन्टा आइन कमचका रई, ओन्टा नियम कमचका रई। आ आइन कानूनन दव लेखा पोक्ता सेरे उइया गे ओन्टा ख़ोंड़हा कमतारा अदिन कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पड़हा बअनर। तो पड़हा एन्दरन बअनर जे आदिवासी ख़ोंड़हा नू यानी समाज नू नम्है जे नियम कानून रई अदिन पोक्ता सिरे या दव लेखा उइया गे ओन्टा आनी ख़ोंड़हा कमतारा अदिन नाम एन्दर बअदत, अदिन नाम बअदत पड़हा। आगे दे गुचा, ईद कुँड़ुख़ पहटा गे बंचा, एन्ने नन्ना नन्ना आदिवासी ख़ोंड़हा गे बंचा। तो ईद गा नम्है पड़हा रई, आद गा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे बंचा, लेकिन और एन्नेम भी नन्ना नन्ना आदिवासी ख़ोंड़हा गे बंचकी रई। आद रई एकासे केरा इसन, आद रई जैसे नाम एरदत कि इसन एरा ख़ोंड़हा गे बंचा। अदिन नन्ना नन्ना नामे ती अख़नर। एकासे केरा इसन, एकासे का मुड़र गही मानकी व्यवस्था रई, जैसे नम्है एकासे रई, नम्है आदिवासिर गही पड़हा रई, अन्ने मुड़र गही एन्दरा रई, मुड़र गही मानकी व्यवस्था रई, अन्ने संथालिर गही माझी। तो एन्ने नम्है एक नंबर मेन्ता हूँ मनी ची संगी बगर कि मुड़र गही जे ख़ोंड़हा समझा गे कमचका रई, पड़हा कमचका रई, अदिन एन्दर नामे रई, तो मुड़र गही नामे रई मानकी, और अन्ने संथालिर गही नामे रई माझी। और अन्ने एरदत नाम के संथालिर गही नामे रई माझी परगनाय। दरा अन्ने एरदत कि खड़ियर गही एन्दर नामे रई, ढोकलो नामे रई। खड़ियर गही पड़हा गही एन्दर नामे रई, तो खड़ियर गही पड़हा गही ढोकलो नामे रई। अन्ने नाम गुचा आगे एरदत संगी बगरो। बाहरी ती और एन्ने ख़ोंड़हा कमतारा और ख़ोंड़हा कमार के एन्दर मंजा नम्है समाज गे चलवा गे दव कुना उइया गे, नियम कानून कमतारा और नम्है हनी समाज बढ़िया कुना चलरआ हूँ लगिया। एकासे का नाम अख़दत कि नम्है जे पड़हा रई, आद नम्है ढेर उल्टे चलते बरआ लगी। जैसे हजारों साल वर्ष ते ढेरे पच्चा ते चलते बरआ लगी। एकासे का ढेरे ओरे नू नाम अख़दत कि नम्है जे आलर रहचर, आदिवासी कुँड़ुख़र रहचर, अबड़र गही पड़हा नू ओक्कना इलना मना लगिया। और पड़हा नम्है एतना दव रहचा कि जब अंग्रेज सरकार भी बरचा, मतलब अंग्रेज सरकार गही बरना ते ओरे ते पहिले ते नम्है पड़हा रहचा। जब अंग्रेज सरकार बरचा तो आद भी एरिया के आदिवासिर गही ओक्कना इलना पड़हा नू एकदम दव कुना रई। आदी चड्डे आद भी एन्दर नंजा, आद भी पड़हा नम्है मल बिगड़ाचा, मल धसचा। आद असन अम्बिया चिच्चा कि एरिया के आदिवासिर गही ओक्कना इलना असन दव कुना रई। अबड़र सलसांत ले असन पड़हा नू रातरना। हने आद हूँ मल धसचा। लेकिन नम्है एन्दर मंजा एरा बाहरी ते बरचका आर्यन आलर चुगुल बेचा बेचा एन्दर नंजर नम्है पड़हन धसचा चिच्चर। लेकिन नम्है एन्दर मंजा बाहरी ते बरचका आलर चुगुल बेचर की या तो हनी ननर की एन्दर नंजर चिच्चर इदिन धसचा चिच्चर, नम्है पड़हन धसचा चिच्चर। बाहरी ते बरचका आलर, आर्यन आलर। मुदा एरदत नाम आगे गुचा एरदत की पड़हा नम्है रई, तो पड़हा एन्दरन बअना, या तो पड़हा एकासे बनी, एन्ने भी निम्है मेन्ता मना सके संगी बगर। तो पड़हा नम्है एकासे बनी, तो पड़हा एन्ने बनी संगी बगरो, पड़हा कोहाँ पड़हा मनी और सन्नी पड़हा भी मनी। तो पद्दा पद्दा मिलरार की पड़हा गही निर्माण मनी संगी बगरो, एकासे का नाम अख़दत कि तीन गो पद्दा मिलरा केरा तो तीन पड़हा, पाँच गो पद्दा मिलरा केरा तो पाँच पड़हा, सात गो पद्दा मिलरा केरा तो सात पड़हा, एन्ने लेखा नम्है मनी। एरे सर, पड़हा ओन्टम एकला मल मनी, आधा गा सन्नी पड़हा रई, अरा आधा गा अकय कोहाँ पड़हा रई। तो नम्है पड़हा ओन्टा एकला मल मनी, आधा गा सन्नी पड़हा रई और आधा कोहाँ पड़हा भी रई। एकासे का नाम एरदत, एकासे का पाँच पड़हा, सात पड़हा, 12 पड़हा, 21 पड़हा, 27 पड़हा रई। एवंदा भइर मला, डॉक्टर एस सी, इसन मेनके संगी बगर, डॉक्टर एस सी रॉयस गा तंग्है पुथी The Oraon of Chota Nagpur, doctor AC Ross रअदस, आस The Oraon of Chota Nagpur नू टूड़दस का 1886-1890 बछर अबड़ा गे 84 पड़हा हूँ रहचा। तो घोखा संगी बगर अक्कुन नम्है सात पड़हा, 12 पड़हा रई, इदिन चलवा गे अक्कुन एकासे नमा गे दिक्कत मनी, तकलीफ मनी, लेकिन आस असन टूड़कादस का 1886 और 90 ईस्वी चान नू नम्है एन्दरा रहचा, 84 पड़हा भी रहचा संगी बगरो, 84 पड़हा रहचा, अदिन भी आलर चलवा लगिया। तो डॉक्टर एसी रॉस टूड़कादस संगी बगरो। आगे एरदत, नाम मुन्दे एरदत, पड़हा रहचा। एकासे का एवंदा गोटंग पद्दा रआ लगिया, औंदम पड़हा नामे उइया लगिया संगी बगरो। तो इदिन तिंका संगी बगरो का एवंदा गोटंग पद्दा रआ लगिया, औंदम पड़हा गही नामे उइया लगिया। एकासे का अगर पाँच गो पद्दा मंजा केरा तो पाँच पड़हा, सात गो पद्दा मंजा केरा तो सात गो पड़हा, और 21 गो पद्दा मंजा केरा तो 21 पड़हा। एन्ने ननर की नम्है पड़हा गही नामे रआ लगिया। एकासे का इसन एरा 12 पड़हा, 15 पड़हा, 21 पड़हा, 27 पड़हा नू हुरमी ती कोहाँ ओहदा। तो एन्ने हनी पड़हा नम्है रआ लगिया संगी बगरो। अब एरा पड़हा नू, पड़हन चलवा गे इया ढेर बग्गे आलर मन्नर, तो पड़हन चलवा गे एन्देर मनी, इया आल गे भी जरूरत मनी। एकासे का नाम एन्दराम भी गठन या एन्दराम भी समूह कमदत, तो अदिन चलवा गे एन्दरा ही चाड़ मनी, अदिन चलवा गे नमा गे उर्बस गे भी चाड़ मनी है, मतलब कोहाँ आलर गे भी चाड़ मनी, या तो ओन्टा नाम अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष एन्ने भी चुनदत। तो अन्नेम नम्है पड़हन चलवा गे एन्दरा कमचका रअनर, अन्नेम नम्है पड़हन चलवा गे हनी चुमचका रअनर, अबड़र गही नामे रई कोहाँ ओहदा नू हुरमी ती कोहाँ ओहदा पड़हा नू बेल गही मनी। नेखा मनी तो हुरमी ती कोहाँ ओहदा नम्है पड़हा नू बेल गे मनी संगी बगरो। और अदी ख़ोख़ा नेखा मनी तो दीवानस गही मनी, दीवान। अदी ख़ोख़ा नेखा मनी दीवान। फिर अदी ख़ोख़ा कोटवार, कोटवार मनी संगी बगरो। अन्नेम अम्म चिड़ऊ, पिटरी अट्टू, लट्ठी धरू, अन्तले करटाहा मनी। तो अन्नेम एन्दरा मनी, सबसे कोहाँ एन्दरा मनी संगी बगरो, वीडियो न हेरते हेरते मखना कना रई। पड़हन चलवा गे हुरमी ती कोहाँ ओहदा नू रअनर आस गे एन्दरा नाम, एन्दरा आसिन बअनर, तो बेल बअनर। फिर अदी ती किय्या ता सन्नी ओहदा नू रअनर आसिन एन्दरा बअनर, तो आसिन बअनर दीवान। फिर अदी ती सन्नी रअनर अदिन कोटवार। फिर अन्नेम नम्है अम्म चिड़ू मन्नर, फिर अन्नेम अम्म चिड़ू मन्नर, पिटरी अट्टू मन्नर, लट्ठी धरू मन्नर और अन्तले करटाहा मन्नर। है मला, इबड़ा ओहदा गे और फिर एन्ने नंजका रअतरी और एसकानुम फिर पड़हा ओक्कनर मला, अदिनुम जब पड़हा ओक्कनर एसकानुम तो असन इबड़र गे नलख रअतरी संगी बगर। एरा, इसन इबड़ा ओहदा गे ओन्टा ओन्टा खट्टका रई। इबड़ा जे हन्नी रई पड़हा रई, अबड़ा गे ओन्टा ओन्टा ओहदा हट्टका रई संगी बगरो, ओन्टा ओन्टा नलख हट्टका रई, है मला कि पड़हा ओक्कोर होले इबड़र गे नलख नन्ना मनी। और पद्दन भी खट्टका रअतरी संगी बगरो, एन्ने एकासे का एरा। अटकर तो ओन चंदो नू ओंघोन पड़हा पंच ओक्कना मनी। तो इसन नाम एकासे ईरकत का ओन चंदो नू, ओन चंदो यानी एक महीना नू एक बार पड़हा ओक्कना एकदम रअतरी निश्चित। तो पड़हा ओक्कना रअतरी मला इबड़र गे इसन नलख खट्टका रअतरी। अगर पड़हा ओक्कियर एसकानुम तो असन जैसी बात रई कि बिड़ना घली नू उक्कियर तो अम्मो पानी या तो मइय्याँ ती छाया गुट्ठी बचवा गे चाहिए। तो आ बाकी गे लिए दिम नलख नना गे चाड़ मन्नर। तो एकते मिस्टेक, ए सन्नी गुना मिस्टेक मंजा केरकी रहचा संगी बगरो, अदी चड्डे तनी फिर लाइट खंडा केरकी रहचा, अदी चलते फिर से अन्ने की फिर तेंगा हेलरदन। तो इसन नाम ईरकत का नम्है जे पड़हा नू हुरमी ती कोहाँ ओहदा रअदर आसिन एन्दर बअनर, आसिन बअनर बेल बअनर। उसके बाद आसिन सन्नी ती दीवान, फिर अदी ती कोटवार, फिर उसके बाद अम्म चिड़ू मन्नर, पिटरी अट्टू मन्नर और लट्ठी धरवा मन्नर और अन्तले करटाहा मन्नर। तो इबड़र गही एन्दर रअतरी ओन्टा ओन्टा नलख खट्टका रअतरी संगी बगरो। अदिन हूँ पद्दा गेम खट्टका रअतरी। एकासे का मान चला 21 पड़हा रअनर। तो 21 पड़हा नू 21 गो पद्दा रई, तो 21 पद्दा गे एन्दर रअतरी ओन्टा ओन्टा नलख खट्टका रअतरी। जैसे मान के चल नाम अक्कुन तीन गो पद्दा गही नामे दिम होदत, ओन्टा गही नामे रई बसिया, ओन्टा गही नामे रई पिंडारको, ओन्टा गही नामे रई बहरा। तो बसिया गे मान के चला बेल खटियर चिच्चर कि बसिया ता जितना भी आलर रअनर इबड़र बेल हकनर, यानी राजा हकनर, है मला। फिर दीवान, अब पिंडारको बाचके तो आदे आ पद्दा ता दीवान गही नलख ननो। फिर दूसरा पद्दा, आद एन्दर नू कोटवार गही ननो। फिर तीसरा, चौथा पद्दा, अब एन्दर नू, आद हनी अम्म चिड़ू गही नलख ननो आ पद्दा ता अन्ने। अन्ने खट्टका रअतरी तो एन्दरा दव मनी काली का एसकानुम भी पड़हा पंचायत गही मीटिंग उक्कियर। असन। तो असन एन्देर नू जे एका पद्दा गही खट्टी करी अम्म चिड़ू, आद अम्म गही नलख एरो, एका पद्दा हनी फिर अम्म चिड़ू, फिर कटहा, फिर इसन एरा एन्देर मनी कोटहा गुट्ठी मना हेरकी रई, एवंदा होरमर गही नलख खट्टी करी रई, अबड़र अन्नेम नलख तम्है तम्है बेसे नलखन नन्नर। अइय्या एन्दरा भी ढेसा पकरी मा मनी। तो एन्ने दव कुना नम्है ई पड़हा नू नलख खट्टी करी संगी बगारो। एरा अन्नेम आगे एरदत मनी। इबड़ा ओहदा गे ओन्टा ओन्टा पद्दा खट्टी करी। एरा संगी बगारो अक्कुन तिंकन निमन कि इबड़ा ओहदा गे ओन्टा ओन्टा पद्दा खट्टी करी रई। और नम्है पड़हा नू एरा संगी बगारो नियम कमचका रई का ओन चंदो नू ओंगोन पड़हा पंच ओक्कनम मनी। तो ओन चंदो नू, ओन चंदो यानी एक महीना नू ओंगोन पड़हा पंच नमा गे ओक्कना मनी संगी बगारो। और इसन एरा फिर इया होरमी पद्दा ता नायगस, इया रा ने ओक्कना संगी बगारो, इया होरमी पद्दा ता नायगस, पुजरस, महतोस अरा होरमी एड़पा ती ओन्टा ओन्टा आल जुनजुना काना मनी। तो इया रा नायगस ओक्कदस और पुजरस, महतोस अरा होरमी एड़पा ती ओन्टा ओन्टा आल काना मनी। और मा कानर होले जुर्माना चिअनर, जुर्माना यानी कच्चा ढिबा चिअनर, और आ ढिबा करे नम्है पड़हा के लिए नलख नन्तारी, है मला? अबड़र गे ओन्टा ओन्टा काना मनी। आ मुन्दा एरदत टिपचका अड्डा गही पैत नू नलख मनी। तो असन काना मनी संगी बगारो, और मुन्दा एरदत नाम ओन्टा ओन्टा काना मनी अड्डा गही पैत नू ओक्कर अदिन हाजरी टोंका बअनर। तो नम्है इसकन हनी पड़हा पंच ओक्कना संगी बगारो, अदिन एन्देर बअनर, हाजरी टोंका बअनर संगी बगारो। इसकन नम्है पड़हा आला आलर ओक्कनर अदिन एन्देर बअनर, हाजरी टोंका बअनर। अन्नेम नाम एरदत पड़हा गही तंगआ तंगआ आइन कानून मनी। तो नम्है पड़हा गही एन्देर मंजकी रई संगी बगारो, तंग्है तंग्है आइन कानून नियम कमचका रई। अन्नेम मुन्दा एरदत, तो नम्है पड़हा नू ओक्कनर, देखी नम्है समाजन एकासे चलबाना रई, एकासे मल चलबाना रई, अदिन नन्नर इत्तुम धरम, नेग गुट्ठी असन मनी, और मुन्दा एरदत गही पैत नू नलख मनी। तो असन धरम नेग गुट्ठी नम्है रात रई, अदी गही पैत नू नलख मनी असन चर्चा नन्नर। पद्दा नू इदिन लग्गा नखरना मंजा होले पंच पड़हा मनी। तो नम्है पड़हा गही नियम कमचका रई संगी बगारो कि नम्है पद्दा कुप्पा नू एरदत का एन्देरिम भी लड़ाई झगड़ा मनी संगी बगारो। लड़ाई झगड़ा यानी नाम बग्गे एरदत कि गुतिया खंदान नुम लड़ाई झगड़ा मनी कली। गुतिया खंदान नुम लड़ाई झगड़ा मनी कली, होले असन एन्देर नन्नर। असन नन्नर का सबसे पहले बअनर कि अच्छा ठीक रई, रहा ने निंगा गने लड़चकय, तो एन्देर ननोन पंच ओक्तोन बअनर। अब पंच ओक्तोन बअनर, लेकिन एन्देर नन्नर, अखड़ा नू खास करके एरो चाहे एड़पा एड़पा नू इसन दू गो गुट नू लड़ाई मंजा केरा, तो चार गो आलर मेखोर, अरा अइय्यम फैसला ननोर। अब फिर अन्नु फैसला मा मंजा होले, अब चार गो एन्दरा 10 गो आलर मेखोर, अब फिर फैसला ननोर। तो अन्नेम सबसे ओरे नू नाम एरदत कि नम्है कुँड़ुख़र नू एन्दरा भी लड़ाई झगड़ा मनी, तो नाम झटके थाना पुलिस मल नन्दत। एन्देरगे का नम्है पड़हा गही एन्ने रूलिम कमचका रई, संगी बगारो नियमिम कमचका रई कि सबसे पहले एन्दरा भी मंजा तो नम्है पड़हा पद्दा पंच ओक्कोर, पद्दा पंच नू मल निपटारा होले अदिन पड़हा पंच नू होओर, और पड़हा पंच नू भी मल निपटारा होले अदिन एकसन लेहोर, अदिन लेहोर नम्है बिसु सेंदरा नू लेहोर संगी बगारो, जे बिसु सेंदरा नू आद निपटारा मन्नम रई। अन्ने एरदत पड़हा गही तंगआ आइन कानून मनी। इत्तुम धरम नेग धरम गुट्ठी मनी। और आगे एरदत पद्दा नू इन्द्रिम लग्गा नखरना मंजा होले पड़हा इया डंडे हूँ ख़क्खरी। तो जे ई हनी पड़हा ओक्कनर फिर इया में डंडे ख़क्खरी। फिर उसके बाद डंडे ख़क्खरी नेकिम बिसु टोंका यानी बिसु सेंदरा, इदिन नाम एन्देर बअदत संगी बगारो, उच्च न्यायालय हूँ बअदत नाम। बिसु सेंदरा नू कालर की नम्है पड़हन एकासे चलबाना रई, या तो एकासे एन्देर नन्ना रई, आद एन्देर मनी संगी बगारो अइय्या अख़तारना। तो नम्है बिसु हनी टोंकन या बिसु सेंदरा हूँ बआ ओंगदत, इदिन नाम उच्च न्यायालय भी अक्कुन गही समय नू बआ ओंगदत संगी बगारो, काहे कि अइय्या कालर की नम्है फाइनल डिसीजन, फाइनल जे नलख मनी आद अख़तारी। तो अइय्या कालर की ढेरे कोहाँ, मतलब कोहाँ डंडे भी चिअनर संगी बगारो। जैसे कि अगर मंजा केरा एन्दराम भी ढेरे कोहाँ अनहोनी घटना नंजस चिचका रअदस, तो आसी गे असन एन्देर मनी मुंजुरना वाला भी सजा ख़क्खतारी। एकासे का आसिन सजा चिअनर का आसी गने कछनखरना मल्ला फलनस गने, और आसी करे तमकू चुन्ना भी आसी करे मल्ला मोख़ना, या आसी गुइया एन्दराम भी दव नलख मन्ना लगी, जैसे बेंजा पाही मन्ना लगी, तो भी आलर गे मल्ला ओक्कना इलना। यहाँ तक कि इसन एन्ने संगी बगारो, कन्ने कि एड़पा नू आलर गे नास हूँ मन्नर कानर मल्ला, तो तब्बो आलर गे मल्ला काना। तो इदिन एरा के आलर एन्देर मन्नर कानर, इदिन मुंजुरनर कानर संगी बगारो। तो इन्ने तो नम्है पड़हा नू नियम कमचका रई। इदी नू बिटलाहा हूँ बअनर, तो बिटलाहा हूँ बअनर। तो नम्है पड़हा नू जे डांडी चितारी अदिन बिटलाहा हूँ बअनर संगी बगरो। तो ई गेच्छा नाम अक्कत संगी बगरो, अक्कुन एरा संगी बगरो, का नाम ढेरे बग्गे नाम मेन्दत और अख़दत का नाम मेन्दत कि नन्ना जातियर गही नम्है इसन एन्दरा रई, अबड़र गही खल उखड़ी मल्ला संगी बगरो, एन्ने मेन्दत मला कि नन्ना जातियर गही खल उखड़ी मल्ला। और सच में इसन खल उखड़ी मल्ला संगी बगरो, जब पुथी बचा बचा एरोर मला, होले हुरमी नखा एरोर संगी बगरो। इसीलिए बाचका रई संगी बगरो कि शिक्षा वह शेर का दूध है जो पिएगा सो दहाड़ेगा। तो अन्नेम बेसे इसन भी एरा संगी बगरो, नीम पूरा बचओर मला, तो बचओर होले अख़ोर का दव कत्था एन्दरा रई और सच में कत्था एन्दरा रई से। ठीक है? तो एरा इसन आगे रई कि और मुन्दा एरदत नाम गुचा इसन तो सजा गुट्ठी ख़क्खरई काली, उसके बाद एरदत नाम एरा आजादी ती मुन्द पड़हा गही कत्थन होरमा जातियर गे मेन्नम मना लगिया। तो एरा संगी बगरो नम्है अक्कुन भारत देश एका उल्ला आजाद मंजकी रई, अदिन कमेंट नना तेंगके, काहे कि बड़ी से बारी। और उसके बाद आजादी ती मुन्द पड़हा गही कत्थन होरमा जातियर गे मेन्नम मना लगिया। एन्देरगे संगी बगरो, काहे कि नम्है कुँड़ुख़र गही बग्गे इसन जनसंख्या रहचा और अक्कुन भी रई संगी बगरो, भलो बाकी नम्है कुँड़ुख़र नाम ओन एकता मल्ला, अदी चड्डे नाम अक्कुन सन्नी एथरा हेलरकदत, या तो अदी चलते अक्कुन नाम मइय्याँ दबदबा रई, लेकिन कोई बात मा, नाम भी अक्कुन होशियार मनते काला हेलरकदत, है मला? तो अदी इसन नम्है जे पड़हा गही जे रूल नियम रआ लगिया मा, अदिन नमा गे होरमर गे मेन्नम मना लगिया, और भी इसन नन्ना जातियर रआ लगियर, अबड़र गे मेन्नम मना लगिया। इसन आदिवासी दिम बग्गे रआ लगिया। तो इसन एन्देर मना लगिया, इसन आदिवासी दिम बग्गे रआ लगिया। नन्ना जातियर गही राजी नू एन्देर ख़ोख़ा गे नन्ना ओन्ना गे बरचका रहचर। तो नन्ना जातियर रहचर से ई राजी नू ढेर ख़ोख़ा ख़ोख़ा गे बरचका रहचर संगी बगरो, नन्ना ओन्ना गे खाली बरचका रहचर, है मला? मुन्दा एरदत औंगे जुना बअनर, औंगे जुना बअनर कि आर गही भुइँहारी खल अक्कुन मल्ला। तो औंगे जुना नम्है पुरखर बअनर संगी बगरो, या नाम अक्कुन भी मेन्ना नू बरई संगी बगरो कि आर गही इसन पुरखौती खल मल्ला। इवंदा गुट्ठी का जोक हूँ खल मल्ला। तो इवंदा गुट्ठी का अबड़र गही जोक हूँ खल मल्ला, यानी तनिको भी खल मल्ला संगी बगरो। नाम एरदत का इसन जे और भी नन्ना नन्ना जातियर नन अबड़र गही तनिको भी खल मल्ला। लेकिन फिर भी नाम एन्दरा एरदत कि अबड़र गही कोहाँ कोहाँ एड़पा रई, अबड़र गही कोहाँ कोहाँ जमीन रई, एकासे जमीन रई, होरमा नम्है कुँड़ुख़ारिन झरा ओन्ना ओन्ना ठका ठका ठकचका रअनर, ओन्ता ओन्ता ठकचका रअनर। तो एन्देर नन्ना संगी बगरो, नमा गे एरना रई, अख़ना रई, और बुझुरना रई, और सिखवाना रई, तेंगना रई संगी बगरो। है मला? मुन्दा एरदत पहें आर आजादी ख़क्खरका ख़ोख़ा नन्ना जातियर गे मोका ख़क्खरा ख़ने नम्है ख़ोंड़न छितिछान नंजर चिच्चर। जोहार। तो इसन एन्देर मंजा, पहें जब नम्है ये देश गे आजादी ख़क्खरा ख़ने नम्है ख़ोंड़न एन्देर नंजर चिच्चर, छितिछान नंजर चिच्चर, और अक्कुन एरा हेलरकदर कि एकासे एकासे इसन नलख मना लगी संगी बगरो, एकासे एकासे आलर नना हेलरकदर। तो ईद रहचा नम्है पड़हा गही पाइत नू संगी बगरो, एन इसन टूड़का रअदन आद इया तो एथरा मल लगी संगी बगरो, मगर एन इया मेन मेन पॉइंट तिंगका रहचकन संगी बगरो, एन टूड़का रहचकन, ताकि एन इते कुना एरर की निमन बढ़िया से तेंगा ओंगोन बार के। तो एन घोखदन का अब अक्कर केरका होते संगी बगरो, पड़हा एन्दरन बअनर, तो पड़हा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे, समाज गे, जे आइन कानून कमचका रई अदिन दव लेकन उइया गे ख़ोंड़हा कमतारा अदिनुम पड़हा बअनर। फिर पड़हा एकासे निर्माण मनी संगी बगरो, एकासे बनी, तो पद्दा पद्दा मिलाय के पड़हा गही निर्माण मनी संगी बगरो। फिर पड़हन चलवा गे जे आल मन्नर, तो कोहाँ पद नू, कोहाँ ओहदा नू नेखा रअदर संगी बगरो, तो कोहाँ ओहदा नू रअदस बेर, अदी ख़ोख़ा दीवान, अदी ख़ोख़ा कोटवार, अदी ख़ोख़ा अम्म चिड़ू, कटहा, इबड़र मन्नर संगी बगरो। फिर पड़हा नू नम्है सबसे कोहाँ, सबसे जे हन्नी रई, कोहाँ हन्नी रई, हुरमी ती कोहाँ सजा एन्दरा ख़क्खरी संगी बगरो, तो आद ख़क्खरी बिटलाहा। फिर उसके बाद पड़हा नम्है चलवा गे, या तो पड़हा एन्दराम भी लग्गन अखरना मनी काली, होले अइय्या एन्देर नन्नर, हुरमी ती ओरे नू पंच ओक्कना, पंच नू मल फरियारी, होले पड़हा नू होना, पड़हा नू मल फरियारी, होले बिसु सेंदरा नू होना। तो बिसु सेंदरा नू काते काते एकदम फरियारना दिम रई, आ नलख गे फाइनल मन्ना दिम काना रई संगी बगरो। फिर इया नाम एरकत कि पड़हा नू एन्देर मनी इया कि नन्ना जातियर गही एन्दरा भी इसन खल उखड़ी मल रहचा संगी बगरो, अबड़र तो एन्दरा भी इसन नलख नन्ना बरचका रहचर, और नलख नन्ते नन्ते, धीरे धीरे नम्है हन्नी खल खल उखड़िन ले होच्चर। इसीलिए अबड़र गही पुरखौती खल मल्ला संगी बगरो। अक्कुन नाम एरदत और नाम खुदे सोचदत कभी कभी का अक्कुन जैसे मा टूड़ा बचा लगदन। अबड़ा संगी बगर नम्है कुँड़ुख़ संगी बगर दिम एन्दरा सोचना होते एंगा लग्गी का आलर बअनर नम्है कुँड़ुख़र का अबड़र गही खल उखड़ी हइये मल्ला। तो अबड़र गही खल उखड़ी मल्ला तो एकासे मल्ला एन्ने। तो एकासे रओ अबड़र गही, अबड़र इस्ता राम मरा चार, अबड़र इस्ते इसन बरचका चार, नला गुट्ठी नना बरचका चार, खाली उज्जा बरचका चार, दूसरा गुस्ते तो एकासे रओ। तो अन्ने कत्था रई संगी बगरो। तो इन्ना ता वीडियो नाम इसन मुन्दत, ज्यादा दिघा मा नन्ते हुए, और एकासे लग्गिया, होरमर तेंगके संगी बगरो कमेंट नना, नीम कमेंट नन्दर, होले एंगा मोटिवेशन ख़क्खरी, है मला? तो ठीक अन्ती, और एन्देर विषय नू, एन्देर पैत नू चाहिए, अदिन भी कमेंट नना तेंगके, एन अगला बार चिहुट ननोन कि अगला बार पिसु सेंदरा गही पैत नू वीडियो कमना गे चिहुट नू। ठीक रई, और एन कमओन भी संगी बगरो, तो ठीक रई, अन्ती होरमर इन्ना दव उल्ला और एक बार जोहार।